लेकिन भैया तिलक में गवाला आज भैया बैठल है तो हमने के माई बहनों गाओ तो लोग कि गाय के गोबर आंगना लिपायो रघु नंदन हरि गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हरि गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन। देखिए भोजपुरी में कुछ खराब गीत ना होला, हमनी के माई बहन चाची लोग लोग उहे गीत हम गोले बनी सुना दी भैया एगो दुगो तनी ओहर वाला सुना दी नुन के कस के तनी बोल दे भैया रहरी के तीन गो पता तीनों का चना रजी रहरी के तीन गो पता हज तीनों का चना रजी हई रूपावा के तीनों बहिनिया तीनों रूपावा के तीनों बहिनिया तीनों भैया ये गोहिया ऐसन वैसन अरे तये गोहिया खिलाड़ जी ये गोहिया ऐसन वैसन तये गोहिया खिलाड़ जी देखी में छोट बिया अरे छोट की अच्छा देवे पतई अच्छा रूपा जी ने आवे है ना हाय दोनों लोग के मुंह मिलाई बहन लागत लोग नो अब त बहन के एकरा पहले गरियावत लब तहरा भी हम गाई कि अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा तारा बहन के सोरा लिखल बा तनी ताकला दे भले अपना लिखल बा अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा अतवार लिखल बा हो सोमार तारा बहन के सोरा बिना दिया तनी ताकला दे भले अपना लिखल बा तनी ताकला ये कन्नती हो का लिखल बा देखा ये अयोध्या बस्ती उतना डीप में मत जाएगो गाना गावाला कौन सा एगो हम गीत गौले रही भैया किधर गए कुछ है गमछी हमछी है ओढ़नी ओढ़नी बा अरे देख ले रउआ इतना बेचैन काहे बानी हो बीचों में वहां के तुम हां रोए काहे बेचैन बानी नहीं क्या होत शादी के बाद विदाई होती है पागल शादी के बाद विदाई होती विदाई हमने के ना देखे नहीं अच्छा विदाई देना होला हम रोहर हटो ना होला हमने के हमने से रोहर हटना बता सके वो हमने के रोई ना छूटे तनी ओढ़बू ओढ़ला अरे ताली तो बजा दीजिए हम मानी दुल्हा हई यहाँ के दुल्हन ओ तनी हटो लोग भौजाई चाची दीदी आप तनी हटो लोग ओ तनी फिल्म वाला सीन हो जाएगा करेंगे नहीं कुछ भी डिजिटल का जमाना है फिजिकल हम नहीं होंगे अगर लड़का वीडियो कॉल पे मन रख लेता है सब ठीक है आइए मानी लड़का हो हम अपना एल्बम में गीत गोल बनी हुए गाइबे ने उन्हें हम ना जाए ना बोलना बढ़िया से तनी बेटी पत्तो के लूर सिखाओ ठीक है सीख गए गेट हो तनी गेट हो खोले तनो गेट खुलल अरे गेट अंदर से बंद था बाहर जाइए मानो मुद्दा पे आवे दहनो ने भटका मार ओके बंद भाई अरे वो हड़बड़ाइल बा का कइल जाला पियल बल जाला कुछ फिल्म में देखले बानी हां दूध पियल जाला दूध दो दूध मतलब उन्हें से उठा के दे दो फिल्म यहाँ फील करना है मुझे तारा फील ढेर बुझाता दरवाजा खोला बाहर जा अरे यार गजब लड़की है यार भैया देखिए बोलिए आप लोग आजकल मॉडर्न जमाने में कोई घूंघट ढूंघट उड़ता है
कल से रहा तू तो ये लीजिए पकड़िए। अब लड़का भाव में हो तो रोमांटिक अंदाज में। अच्छा हाँ छोड़िए हटिए। लगलो यार से मिले हैं बता कि घुंघटा उठावा तनी रनिया हो कि घुंघटा उठावा तनी रनिया हो। हमरा खातिर ना हमारे यहाँ के वहाँ के हैं ओकरा खातिर ताली बजा के कहे के बा कि धरती के चांद देखली घुंघटा उठावा तनी रनिया हो धरती के चांद देखली। जन कर ऐसे रनिया हो तन जन कर ऐसे रनिया हो उठाव घूमता घूमता उठावा तन रनिया धरती के चांद देखली घूमता उठावा तनी रनिया हो। को भी कुछ बोलने दीजिए। बोलिए। राजा चांद के अजरिया नियन गोर पाड़ हो राजा चांद के अजरिया नियन गोर पाड़ हो। वाकई आज पहली बार मंच कर रहे हैं या पहली बार ऐसा भाव है रियलिटी कि तहर जोड़ के हुनई के जोड़ पाड़ा तहर जोड़ के हुनई के जोड़ पाड़ा गोरिया चांद के जुदिया नियन गोर पाड़ा हो गोरिया चांद के जुदिया नियन गोर पाड़ हो देखिए एगो फरमाइश आइल बा घर के तरफ से। हटा दू ना। हाँ घर के तरफ से कि एगो और नयका जोन गाना आइल बा नाच रे पतर की नागिन जैसन ओकरा पे रिकॉर्डिंग